माला टोपी सिवरणा, मेरे सतगुरु दी बख्शीश। पल पल गुरां नी बंदगी में चरण निवाऊं शीश। केवे माला टोपी सिवरणा मेरे सतगुरु दी बख्शीश। अरे पल पल गुरां नी बंदगी में चरण निवाऊं शीश। कबीर साहब रा चेला हुआ धर्मीदास जी महाराज। और धर्मीदास जी महाराज ने केवे जी टेम ज्ञान हुयो नी, अरे। ज्ञान हुयो जी टेम एक भजन लिख्यो और भजन में केवे देखो। अरे अजी आप साहेबी की रीतां रे हो। हे मैं हूँ बंदा तेरा, आप साहेबी की रीतां रे हो। मैं हूँ बंदा तेरा। ए रूमी रूमी गुनाहगार हाँ, ए गुनाह मेटो साहेब मेरा। आप साहेबी की रीतां रे हो जी। अजी देसूं दुआरा मेरा गंदा है, सोई गंद में गंदा। दसूं द्वारा मेरा गंद है, सब गंद में गंदा। ओ उत्तम साहेब को नाम है, विसरे सोई अंधा। उत्तम साहेब को नाम है, विसरे सोई अंधा। आप साहेबी की रीतां रे होई राम। ओ दाता, ए गुण तज अवगुण ही बहुत किया, आपसे नहीं है छाना। गुण तजी अवगुण बहुत किया, आपसे नहीं है छाना। ए मेरा छुपाया अबे नहीं छुपे, घट घट की जाणो। मेरे छिपाया सायब ना छिपे, हूँ कर लीजो। धर्म जी दास गरीब ने अपनो कर लीजो। आप सायबी की सारे हो। अरे। बोलो राम जी महाराज की जय हो। सतगुरुदेव भगवान की जय हो। बैठोड़ी राम सभा सतसंग। धर्मीदास जी सेठां ने जी टेम ज्ञान हुयो नी, जी टेम वो भजन लिख्यो। और केवे ज्ञान आदमी के मांय मोड़ो हुया करे, जद तक गुरु महाराज रे चरणां में नी जावे नी, जद तक केवे ज्ञान की प्राप्ति कदी। घरे बैठो बैठो अगर कत्ता ही वेद शास्त्र भागवत गीता पढ़ लेवे नी, हाँ। तो संत महात्मा के गुरु महाराज रो शरणो तो आपां ने लेणो ही पड़े। क्योंकि धर्मीदास जी पहली केवे मोटा रिपिया वाला सेठ हा। अरे। और मार्केट के मांय खूब सारी बैंक दुकानां ही चालती। देखो बे राम जी को नाम तो लेता ही कोनी। एक दिन कबीर साहब केवे सामा मिलिया। हाँ। कबीर साहब सामा मिलिया और बे धर्मीदास जी सेठां ने कियो, सेठां राम राम। हाँ। धर्मीदास जी कियो, देख देख मोडो मिलियो है सुबह पहली। अरे। और आपां ने केवे राम राम। केवे धर्मीदास जी सेठ राम राम करिया ही कोनी। बे धर्मीदास जी तो आपका दुकान पर चल्या गया। हाँ। और कबीर साहब कांई करियो, धर्मीदास जी वालो रूप बणाई। हाँ। और बे धर्मीदास जी सेठ वाले घरे जाता रिया। अरे। धर्मीदास जी का टाबर टोळी देख कर कियो जी बाहर तो गया। हाँ। पाछा बेगा आया। हाँ। कबीर साहब धर्मीदास जी को रूप बण्योड़ा कियो, बेगा कांई आया, आपणा गांव में आज एक बेरूपियो, बेरूपियो। अरे। फेर वो म्हारे जियान को रूप बणा मिलियो है। मने बेम आयो रे, यान को आपणे घरे जातो रियो। हाँ। घरी कोस सके क्यों? अरे। तो कियो मत पाछो। बे टाबर टोळी कियो भाई, वो यान को कोतक दिन आज घरे ही रेजो, रेबा दो। हाँ। अब कबीर साहब कांई करियो, घरे बैठा बैठा बे टाबर टोळियां ने समझा दिया काठा। हाँ। कियो आज 5 बजिया तक वो बेरूपियो आपणे घरे ही आवेलो। शाम तक तो पक्का आई। यार, आडो खोल दीजो मत, नी तो म्हारे भेळे रळगो तो थे तो चुकलोड़ा ही फिरोला भले। अरे। अब कबीर साहब ने ठा हो के भाई घर को धणी है जको तो घरे ही आई। अब शाम की टाइम हुई, बे धर्मीदास जी सेठ दुकान मंगल कर बठे घरे आया। हाँ। आर बे टाबरां ने कियो, रे टाबरां आडो खोलो। हाँ। कियो कुण है? कियो थकाळो काको। अरे। कियो म्हाकाळो काको तो मांय बैठ्यो, ओरू काको किस्यो आयगो। अरे। अब देखो घर को धणी वे जको तो भाई माथा फोड़ी करे। हाँ। बे धर्मीदास जी सेठ कियो रे आडो खोलो कोनी। हाँ। बे माथा फोड़ी करी जणे बे टांगे टोळे कांई करियो, बारे निकल धर्मीदास जी सेठां ने ठोक्या। अरे। और ठोक करके बाप जी घर के ही बारे काढ़ दिया। अब घर के बारे घर का धणी ने काढ़ दे जणे बाप जी कठे जावे। हाँ। तो जी टेम के राजाओं का राजा, राजा साहब ने जार धर्मीदास जी सेठ कियो, बाप जी यान को चक्कर पड़ियो म्हारे। हाँ। एक सुबह को कियो म्हारो रूप बणायोड़ो फिरे है। हाँ। और वो माळे घरे जातो रियो कियो। अरे। जको मने तो घर में बड़बा ही। राजा आम कचेड़ी भेळी करी, आम कचेड़ी भेळी करी, नौकरां चाकरां ने भेजे रे भाई जाओ। हाँ। ई धर्मीदास सेठ के घरे कुण है बीने लेर आओ। कबीर साहब ने बठे बुलाया, बुलाया, राजा के सामने पेश करया दोनों ने, दोनों इकसार। अरे। राजा कियो रे, राजा के चक्कर पड़ गो, अब घर राखां तो कुण घर राखां? हाँ। ये तो दोनों इकसार है। हाँ। तो राजा वे जका के बुद्धि वाला हुआ करे, क्योंकि आपां सरपंच बणावां तो कोई जका में बुद्धि वे जका ने बणावां। कियो भाईड़ा, ओ फैसलो इयो कोनी वे। एक काम करो, जको घर को धणी है जका ने तो घर की राजनीति तो पूरी ध्यान है। अरे। धर्मीदास जी सेठां ने कियो जी, एक बात बताओ, थांको ब्याव करियो जणाड़े कत्ता रुपया लाग्या? और थंगाला मकान बणाया जणाड़े कत्ता रुपया? धर्मीदास जी सेठ कियो साहब, बही खाता में लिख्योड़ा जको देख कर तो मैं बता दी। और मुख जबानी तो मने याद। कबीर साहब ने पूछो, कबीर साहब ये तो भगवान हा। कबीर साहब के भाई, बही खाता में लिख्योड़ा नी, जका पहली बठे मुख जबानी बता दिया। बे बही खाता ल्यार देख्या जणे बे बताया नी, जत्ता ही बठे लिख्योड़ा। जणे कियो रे असली घर को धणी तो ओई है। अब बाप जी पहली तो बीने घर का ठोक्यो। फिर पछे गांव के मुंडा आ जा जणे कांई छोड़ां थाने ठा ई। ठोक करके घर के ही, गांव के ही बारे काढ़ दिया गयो, जातो रे। कोई दूजा का घर खराब करी गयो यानी। अरे। धर्मीदास जी ने के गांव के बारे काढ़ दिया ने कबीर साहब पाछो आपको असली रूप धारण कर और धर्मीदास जी सेठ बैठा नी, जठे जार कियो, सेठां राम राम। धर्मीदास जी कियो, राम राम सा, राम राम सा, राम राम सा। अजी कियो, सुबह तो एक ही कोन करां थे, अब तीन तीन बार। जण धर्मीदास जी महाराज कबीर साहब ने कियो, बाप जी मैं जाण्या कोनी थाने। जणो भजन लिख्यो के आप साहिब किरतार हो, अरे आप साहिब किरतार हो, मैं हूँ बंदा तेरा, मारो रूम रूम गुनाहगार है, गुनाह मेट दीजो मेरा। हे परमात्मा, गुनाह मेटवाळा आप ही हो, के सामरथ। जण केवे, दस्यों दुआरा मेरा गंदा है। अरे दस्यों दुआरा मेरा गंद है, सब गंद म गंदा, उत्तम साहिब आपको नाम है, बिसरे सोई। हे परमात्मा, आपरे नाम ने बिसरे नी जको आंधा के समान है के। जण के गुण तज अवगुण बहुत किया, अरे गुण तज अवगुण बहुत किया, आपसे नहीं है छाना, मेरे छुपाया साहिब नहीं छुपे, थे तो घट घट की। कियो थे तो बाप जी, मंगला भाई खाता में लिख्योड़ा जका ई पहली बता दिया बठे। थे तो घट घट की जाणो। जण केवे आपां करां छाने छाने, अर बे लिखे ऊपरले पाने। बे का लिखेड़ा में के फर्क कोनी आवे एक रत्ती को, साधु भाई थे कर लीजो भजन हरि को। कियो बठे राज कोनी है फोफा बाई को, और लेखो लेवेला कियो बठे राई राई को। तो आदमी का मोटा काई बताया, संत महात्मा गुण मोटा बताया। हाँ। और देखो गुण मोटा वे जणा आदमी मोटो बाजे। और देखो आदमी की गुणां की पूछ है। हाँ। और गुण मोटा वे जणा आदमी मोटो बाजे। अरे। आ गुणां वाली बात आवे जणे पहली कोई गरीब आदमी हो। हाँ। गरीब आदमी हो, राजा साहब ने जार कियो, राजा साहब मैं गरीब हूँ। हाँ। और मने कोई नौकरी छोटी मोटी नौकरी पर राख ल्यो। राजा साहब कह रे भाई म्हारे तो नौकर चाकर पहली घणा ही है। हाँ। और भाई थार पर अत्ती दया कर लिया, तने काई नौकरी दे ही दियां। हाँ। थार में कोई गुण हुए नी। हाँ। भाई गुण हुए जण तो दे दियां। हाँ। वो गरीब आदमी कियो, बाप जी म्हार में एक गुण है। हाँ। कियो काई? हाँ। कियो मैं मिनखां की पहचान कर सकूं हूँ। हाँ। और जानवरां की पहचान कर सकूं। के भाई असली किस्यो है, नकली किस्यो है। राजा कियो रे भाई, ओ गुण तो सबूं मोटो है। हाँ। अत्तो ठा पड़े जण रे जा। हाँ। वो अभी राख लियो, कियो देख आपणे पायगा में 20 घोड़ा है म्हारे चढ़बाळा। हाँ। रण में काम देवाळा 20 घोड़ा है, आंके मांय एक घोड़ा की परीक्षा करके हम असली किस्यो है नकली किस्यो है। वो अभी ने राख दियो। हाँ। थोड़ा दिन यार, एक दिन राजा साहब के काई कोई फौज ही कर आयगी। अरे। अब वो पारे करवाळो तो कठे गियोड़ो बारे। हाँ। राजा पायगा में सबना बढ़िया घोड़ो नी। महंगो। महंगो। हाँ। जका ने लेर भीर हुआ जित्ते तो वो पार की सामो ही मिल गो। पार की सामो मिल गयो, कियो बाप जी सी जो कियो रे, फौज आयगी चढ़ाई कर जिको लड़बा कियो बाप जी लड़बा तो जाओ, पण ओ घोड़ो थांको रण में काम दे पड़ो कोनी। कियो थे तो बठे लड़ोला। हाँ। अर ओ कियो बठे डोबड़ी खावेलो, कियो बांट गया। अरे। इमें 5 मिनट इयान का गुण आवे कियो। हाँ। ओ असली घोड़ो। अरे कियो बेटी का बाप ईंका रिपया ज्यादा दियोड़ा है। हाँ। और आगला धणी ने मैं पूछ लियो। अरे। बिल्कुल। हाँ। अजी कियो आप जी पूछ तो लिया, पण बी धणी ने बुला लियो, कियो 5 मिनट तो में ए गुण आया बिना रेवेला ही कोनी। वो यान को थाकन खत्म ही करवा सके थाने। हाँ। राजा बीने बुलायो, रे भाई, तू म्हारे कनूं रिपया ज्यादा ले लिया। हाँ। और ओ म्हारे पार करबाळो के असली घोड़ो कोनी। ईके मांय 5 मिनट इयान का गुण आवे कियो। हाँ। जण वो कियो बाप जी, आ बात तो साव सांची है। हाँ। 5 मिनट तो बे गुण आए बिना इमें रेवे ही कोनी। कियो कियां, कियो कियां काई, वो घोड़ो जलम लियो नी। हाँ। बा घोड़ी ठाण दियो नी। हाँ। जण ईकी माँ मरगी कियो। अरे। ई घोड़ा की माँ मरगी, जको मैं इने बकरियां को दूध पाय पाय मोटो करियो। अर मोटो करियो। देखो बाप जी, 5 मिनट तो बे बकरी वाला गुण आया बिना इमें रेवे ही कोनी। इमें कियो 5 मिनट तो बे गुण आवे। हाँ। राजा कियो रे भाईड़ा, वास्तव में तू तो जानकार है रे। अरे पार की है। पार की है। और कियो रे तने पहली काई ठा पड़ियो रे? हाँ। कियो बाप जी घोड़ा का गुणां हूं मने ठा पड़ियो। अरे। असली घोड़ो होवे नी। हाँ। अगर दो दो जणा नाड़ के लूम जाए तो नाड़ नीची कोन करे। हाँ। ओ कियो बैठो बैठो उगाड़े, कोई गोंदरी उगाड़े। जी हाँ। अने मने ठा पड़ गो रे असली घोड़ो। कोनी। राजा कियो रे वास्तव में भाईड़ा जानकार है। हाँ। राजा अग्नि के ऊपर प्रसन्न हुआ के बीने पांच साते घोना इनाम में दे दी। पांच घोना दे दी इनाम में। हाँ। कियो जा दूध पीर मौज कर, आज तने कियो जानवरां की पहचान कोन करनी। चाल मेल में। मेल में चाल रा, आज तने मिनखां की पहचान करनी है। वो अब इण मेल में लेगा। हाँ। एक दिन राजा राणी दोनों घूमबा निकलिया। अरे। घूमबा निकलिया जिते तो वो पारकी सामू ही मिलगो। कियो बापजी, एक बात बताओ। हाँ। राजा कियो रे, एक बात बता भाई। हाँ। घोड़ा बिल्ली तो तू बता दियो। हाँ। पण एक बात बता, कियो म्हारे राणी है नी? हाँ। आ राणी कियो असली है? नकली है? भाई असली राजा की जाई जलमी बेटी है कोनी? अजी कियो बापजी, रेबा द्यो, रेबा द्यो, 25 साल हुगो थांको टापरो बंध्या ने। हाँ। ओ बंध्योड़ो टापरो बिखर जाए तो। अरे। कियो नी, नी, तने साची गुनाह माफ है, बता। हाँ। कियो बापजी देखो, सांची पूछो नी। हाँ। जणे आ थांके असली राजा की बेटी तो जाई जलमी कोनी। आ जाई जलमी राजा की बेटी तो आ ई कोनी। हाँ। अरे कियो बेटी का बाप, ई बात को तने काई ठी? कि भाई थांका सासू सुसरा जका ने बुलार पूछ लियो। अरे। राजा आपके सासू सुसरा ने बुलाया, रे भाई थे तो कहो ना म्हाके जाई जलमी बेटी है। हाँ। और म्हारे पारख करबाळो के आ राजा की बेटी कोनी। बे कियो बापजी, आ बात तो साव सांची केवे हो। हाँ। इनके तो कियो बाई जलम लियो ही कोनी। हाँ, कियो गरीब आदमी की बाई। हाँ। और म्हे कियो इका लाड राखता और पछे इने गोद ले ली। हाँ। और इने म्हे पाळ पोस र मोटी करी, कियो राजा साहब थांको आयगो सावो। अरे। जणे म्हे कियो रे राजा की राणी बाज, जिको बापजी थांके सागे पलेटा कर दिया, म्हांकी जाई जलमी बेटी तो। कोनी। राजा कियो रे बेटी का बाप, ई बात को तने काई ठा पड़्यो रे पेली? हाँ। कियो बापजी, थांकी राणी का गुणां हूँ मने ठा पड़्यो। अरे। कियो कियां? हाँ। कियो राणी वे नी राजा की, हाँ। जिकी के परजा वे नी सगळा टाबर बरोबर हुया करे। हाँ। पण कियो थांके नौकर चाकर अगर दाळ में लूण कम नाख देवे नी, हाँ। आपां ने ठोके जाणे कोई ढांढा ने ठोके। जी हाँ। ए राम, कियो खाबा ताई मरे, कियो किड़काय किड़कार पड़े बेजी। अरे। जणे मने ठा पड़गो रे, या बकरी का मुंडा में गड़तूंबो कोनी मावे। आ असली राजा की जाई जलमी बेटी तो। राजा कियो रे वास्तव में भाईड़ा तू पारखी है। हाँ। राजा परसन हुग्या र के पांच घोना और इनाम में दे दी। राजा कियो रे राणी बिल्ली बता दियो, घोड़ा बिल्ली बता दियो। हाँ। एक बात बता, कियो मैं असली हूँ नकली? अजी कियो बापजी रेबा द्यो, रेबा द्यो है जठे ई। हाँ। थे राजा हो, केवे राजा जोगी अगन जल ज्यांरी उल्टी रीत। अरे डरता रहीजो परसराम जी, बे थोड़ी पाळे रीत। थे राजा हो बापजी, म्हारे फांसी लगा सको। हाँ। कियो तने सातों गुना माफ है, बता। हाँ। कियो बापजी देखो सांची पूछो नी, जणे तो थे तो थांकाली राणी हूँ ई नकली हो कियो। अरे। अरे कियो बेटी का बाप, ई बात को तने काई ठा पड़ी? कि आपणे गांव में बूढ़ा आदमी ने बुझकर जका स्यापाड़ा डोकरा बाने बुला और पूछ लियो, असली राजा का जाया जलम्या बेटा तो थे ही कोनी। बाने बुलाया रे भाई, म्हारे पारख करबाळो के मैं राजा को बेटो कोनी। बे कियो बापजी, आ बात तो साव सांची केवे हो। हाँ। थांके पिताजी है नी जका के तो कियो कंवर साहब जलम्या ही कोनी। हाँ। बे तो एक बार शिकार खेलबा गया। हाँ। और कोई रेवड़ आळा को टाबर आंधी वायरा के मांय गमगो। हाँ। तो थांके बापूजी ने ला दिया और थांके पिताजी है जका बाने कियो रे इका माँ बाप लादे जणे इने पाछो ठीडे कर दियां। हाँ। तो बापजी बे लाद्या कोनी और बे ल्याय थाने पाळ पोस करया मोटा और बे बूढ़ा हुया जणे थाने भोळा दिया राजगद्दी। हाँ। असली राजा का बेटा तो थे ही कोनी। राजा साहब कियो रे बेटी का बाप, ई बात को तने काई ठा पड़्यो रे? हाँ। कियो बापजी थांका गुणां हूँ मने ठा पड़्यो। हाँ। कियो कियां, कियो कियां काई? थे जत्ती बार म्हार पर राजी हुया। हाँ। जत्ती बार कियो घोना ही घोना दी मने। अरे। मने ठा पड़ गयो रे कोई गोंदरिया चरायोड़ो ही है। हाँ। नी, राजा को बेटो असली हुतो नी, तो को कतो भाई सोना की मोहरां देतो, अर कोई गांव इनाम में देतो, पण कियो बापजी जत्ती बार म्हार पर परसन हुया नी, जत्ती बार है लोला ही लोला दी कियो। हाँ। मने ठा पड़ गयो रे कोई गोंदरिया चरायोड़ा कोई है। तो कहण रो मतलब आदमी को मोटो काई है गुण, और गुण मोटो है जणे आदमी मोटो। जणे के रेम करो रेमानिया, रेम करो रेमानिया, म्हां पर भली विचारो। अरे भक्ति पदारथ दाता देई ने अवागीवण निवारो। हे गुरु महाराज, भवसागर रो बेड़ो पार करण वाला आप ही हो के। जणे के साहिब कबीर साहब, अरे साहिब कबीर साहब कृपाल हो, म्हां पर मेहर करीजो। अरे धर्मीदास गरीब ने अपणू कर लीजो। कियो बापजी, वो रिप्यालो सेठ कोनी, मैं गरीब हूँ सपा, और मने आपको चेलो बणाओ। तो धर्मीदास जी ने चेला बणाया जी टेम देखो धर्मीदास जी महाराज और कबीर साहब ने काई फरमावे।